لاڙڪاڻي کان ڊسٽرڪٹ ब्यूरो चीफ مسڪين ارباب علي منگسي جي رپورٽ آهي ته لاڙڪاڻي مان جبري طور کنڀي گم کيل ماڻهن جي فيملي طرفان 3 سال 8 مهينا گذرڻ جي باوجود لاڙڪاڻو پريس کلب آڏو مسلسل احتجاج. لواحقين مطالبو کيو ته جناب صدر اسلامي جهموريه پاڪستان، وزيراعظم پاڪستان، چيف جسٽس سپریم ڪورٽ آف پاڪستان، چيف آف آرمي اسٹاف پاڪستان، ہوم ڊپارٽمينٽ آف پاڪستان، وزير اعلي سندھ، چيف جسٹس آف سندھ هائی ڪورٽ، وزير داخلا سندھ، DG رينجرس آف سندھ ۽ ٻين وس وارن اعلي ادارن کي هٿ جوڙي گزارش ڪئي ۽ مطالبو ڪيو ته اسان جي پيارن کي آزاد ڪري اسان جي بيچيني ختم ڪئي وڃي. 3 آگسٹ 2018 تي ايوب کالوني لاڙڪاڻي مان پرائمري استاد کاشف علي ٽڳڙ کي جبري طور کنڀي گم ڪيو ويو. 3 مهينا گذرڻ باوجود آزاد نه ڪيو ويو آهي. संदसि वारसन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त काशिफ अली ٽڳڙ खे 2 न्याणियुनि जी औलाद आहे जेके पंहिंजे पीउ खे यादि कंदे कंदे सख़्तु बीमार थी पयूं आहिनि. ज़ाल ऐं संदसि जे अमड़ जी बि तबियत तमामु सख़्तु ख़राब थी रही आहे. महिरबानी करे हिननि जे प्यारनि खे जल्द जल्द आज़ाद करे बेचैनी ख़तमु कई वञे. 29 मई 2017 ते नज़रे मोहल्ला लाड़काणो मां दर्जी इंसाफ़ दायो खे जबरी तौर खंभे गुम कयो वियो. 3 साल 8 महीना गुज़रण बावजूद अञा ताईं आज़ाद न थियो. घर में तमामु घणी बेचैनी वधी वई ऐं ॿियो को भाती घर में कमाइण वारो न हुजण करे हिक ई घर जो सहारो बणियल हो. हिन वक़्तु तमामु ॾुखियाईनि सां वक़्तु गुज़री रहियो आहे. 23 आगस्ट 2020 ते राति जो 10:45 ते शकील अहमद वलद मोहम्मद ज़मान मंगसी खे जबरी खंभे गुम कयो वियो. अब्बासी स्ट्रेट नज़द अल हुसैनी वगण होटल मशहूरी रोड बेंस कॉलोनी लाड़काणो, जंहिंजी अमड़ रोईंदे चयो त मुंहिंजे पुट जी ताज़ी शादी थियल हुई जंहिंजे हथनि मंझां शादीअ जी मेहंदी बि अञा कीन सुकी हुई. मुंहिंजो मुड़ुसु 12 सालनि खां वफ़ात करे वियो आहे. मुंहिंजो सहारो ऐं मुंहिंजे घर जो अकेलो पुटु शकील अहमद वलद मोहम्मद ज़मान मंगसी 5 महीना गुज़रण बावजूद अञा ताईं आज़ाद न थियो आहे. हिन वक़्तु असीं सख़्तु परेशान ऐं फ़ाका कशी करण ते मजबूर आहियूं. मुंहिंजा 2 ॿिया मासूम भाती बि सख़्तु परेशान आहिनि. कोई बि कमाइण वारो कोन आहे. हिननि मुतालबो कयो त ख़ुदा जल्द असांजे प्यारनि ऐं असांजे सहारनि खे आज़ादु कयो वञे. असां मुहिबे वतन पाकिस्तानी आहियूं ऐं पाक अफ़वाह जी इज़त कयूं था. जेकॾहिं असांजे प्यारनि ते को इल्ज़ाम या को जुर्म आहे त खेनि पाकिस्तान जे आइन ऐं कानून मुताबिक़ अदालत में पेश करे ज़ाहिर कयो वञे. مسكين ارباب علي لاڙڪاڻو खां पाक हफ़्तो ज़बान न्यूज़ चैनल तरफां ऐं जेको हिन वक़्तु मौजूदु आहियां. तव्हांजा जेके प्यारा हिन वक़्तु तव्हां कीअं हिते वेठा आहियो? तव्हांजी मौक़ुफ़ आहे त असां पंहिंजे प्यारनि जे बाज़ाबी लाइ आज़ादी लाइ ऐं तव्हां छा मुतालबो कंदव हिन वक़्तु? जीअं त अदा मां अक्सर दायो इंसाफ़ दायो जी भेण आहियां जेको 2017 29 मई ते दर्ज़ को कमु कंदो हुयो. नज़र मोहल्ला लाड़काणा में हुनखे पंहिंजो दुकानु हुयो, हुते कमु करे पियो वेठो त वीगो गाॾी में सवार 6 अफ़राद आहिनि जेके 3 पुलिस वर्दीअ में 3 सिविल ड्रेस में आहिनि जेके हथकड़ी खणी हथियारनि जे ज़ोर ते मुंहिंजे भाउ खे खंभे खणी विया आहिनि. जंहिंखे माना 3 साल 7 महीना ऐं कुझु ॾींहं थिया आहिनि त मुंहिंजे भाउ मिसिंग आहे. असां हिकु सिंपल डिमांड रखी ते रोज़ु इहा वेहंदा आहियूं त जीअं असांजे प्यारनि ते को बि जुर्म आहे, को बि कंहिं बि ॻाल्हि में उहे इन्वॉल्व आहिनि त पंहिंजा कानून ऐं पंहिंजा आइन तव्हांजा जुड़ियल आहिनि. उन्हनि जे कानून आइननि जे हिसाब सां पंहिंजे अदालतनि में आणे असांजे ॿाहिरनि खे ज़ाहिर कयो ऐं असांजी जेकी आहे इहा बेचैनी ख़तमु कई वञे. मुंहिंजे भाउ जे खमिजी वञण खां बाद में मुंहिंजी अमीअ जी जेकी तबियत आहे उहा घणी ख़राबु आहे. उनखे 2 दफ़ा दिलि जो अटैक थियो आहे ऐं काफ़ी ॿी बि केतिरी बीमारियूं आहिनि जेके मुंहिंजी अमीअ खे थी वियूं आहिनि. असां इहा डिमांड था रखूं त मुंहिंजी अमीअ जी बि ज़िंदगी बचाई वञे, मुंहिंजे भाउ जी बि ज़िंदगी बचाई वञे. मुंहिंजे भाउ जी जवानी जेकी आहे टार्चर ऐं सेलनि में थी गुज़रंदी वञे. अगरि जीअं उन ते को बि आहे ॾोह त उनखे पंहिंजे कानून आइन जे हिसाब सां आणे असांखे ज़ाहिर करे ॾियनि. केतिरो टाइम थियो आहे भेण तव्हांजी जेको सो आहे त काशिफ दायो जे जेको सो खंभे जेके खणी विया उनखे पीरियड केतिरो थियो? हा, इंसाफ़ दायो खे अदा 3 साल ऐं 7 महीना कुझु ॾींहं थिया आहिनि. तव्हां हिन वक़्त जे हाकिम खां कहिड़ो जेको या इदारनि खां कानूनी इदारनि खां कहिड़ी घुर पिया कयो? असां वक़्त जे हाकिमनि ऐं इदारनि खां इहा ई घुर कंदासीं त असांजे प्यारनि ते जेको बि ॾोह आहे ऐं उन्हनि जो को बि उन्हनि का बि ग़लति ॻाल्हि कई आहे त कानून आइन जे हिसाब सां चीफ जस्टिस आहे ऐं जेको आहे सो वज़ीराعظم आहे ऐं चीफ ऑफ आर्मी आहे. उन्हनि खां असां अपील था कयूं त असांजे भाइरनि खे आज़ादु कयो वञे ऐं पंहिंजे कानून जे हिसाब सां असांजे भाउ खे जे मथां कंहिं बि माना केस आहे या को बि जुर्म उन कयो आहे त उनखे कानून जे हिसाब सां कोर्ट में आंदो वञे.